बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह अल कलम। नून कलम जो कसम आहे ऐं उन जो बि जेकी लिखंदा आहिनि त तूं पंहिंजे पालणहार जे फज़ल सां कोचरियो न आहीं ऐं बेशक तो लाइ अणखुट सवाबु आहे। बेशक तूं वॾी खुल्क ते आहीं। पोइ सिघोई ॾिसंदे ऐं उहे बि ॾिसंदा तव्हां मां केरु चरियो आहे। बेशक तुंहिंजो पालणहार ई उन्हीअ खे तमामु चङी तरह ॼाणंदड़ आहे जेको संदसि वाट खां गुमराह थियो ऐं उहो सही वाट वेंदड़नि खे बि तमामु चङी तरह ॼाणंदड़ आहे। तंहिं करे कूड़ भाईंदड़नि जो चयो न मञ। उहे घुरंदा आहिनि त जेकॾहिं नरमी करीं त उहे बि नरमी कनि ऐं तूं सभु कंहिं वॾे क़स्मीअ ख़्वारीअ जो चयो न मञ जो घणो ऐब लाहींदड़, चुगली हणंदड़, घुमंदड़, ख़ैर खां झलींदड़, हद खां लंघियल गुनहगार, बद आदतो उन्हीअ सभ खां पोइ हरामी बि हुजे। उन्हीअ करे जो माल ऐं औलाद वारो आहे। जॾहिं वटसि असांजूं आयतूं पढ़जनि तॾहिं चवे त अॻियुनि जूं आखाणियूं आहिनि। सिघोई खेसि सूंड ते दाग़ ॾींदासूं। बेशक असां हिननि खे अहिड़ी तरह आज़मायो जहिड़ी तरह बाग़ वारनि खे आज़मायो होसूं जॾहिं कसम खयाऊं त सवेरो ई उन पोख खे ज़रूरु लणंदासीं ऐं इनशा अल्लाह न चयाऊं पोइ तुंहिंजे पालणहार जे पार खां उन बाग़ ते हिकु अहिड़ी बला पलटी ऐं उहे अञा सुम्हियल ई हुआ जो उहो नाड़ वांगुरु थी पियो। पोइ सवेरो हिकु ॿिए के सॾण लॻा जेकॾहिं अमीं लाबारे करण वारा आहियो त पोइ पंहिंजे पोख ते सवेरो हलो। पोइ उहे हलिया ऐं हिकु ॿिए खे होरियां चवण लॻा त जीअं हिन पोख में अॼु अव्हां वटि को मिसकीन अंदरि अची न सघे ऐं पंहिंजे गुमान में बुख़ल जे नियत ते सघारा थी सवेरो पहुता। पोइ जंहिं महिल उन पोख खे ॾिठाऊं त चयूं त बेशक असीं रस्तो भुलियल आहियूं। न बल्कि असीं बेनसीब थियल आहियूं। संदन चङे मुड़ुस चयो त अव्हां खे न चयो हुम छा त अल्लाह जी पाकाई छो नथा बयानु करियो। चयूं त असीं पंहिंजे पालणहार जी पाकाई बयानु करियूं था ऐं बेशक उन ई नियत करे ज़ालिम हुआसूं। पोइ हिकु ॿिए खे मलामत कंदड़ थी हिकिड़नि ॿियनि ॾांहुं मुहाड़ कई चवण लॻा त वेल असां लाइ। बेशक असीं हद खां लंघंदड़ हुआसूं। माना असांजो पालणहार असांखे हिन खां भलो ॿियो बाग़ बदिलो ॾिए। बेशक असीं पंहिंजे पालणहार ॾांहुं उमेदु रखंदड़ आहियूं। ईअं ई आफ़त पवणी आहे ऐं बेशक आख़िरत जो अज़ाब तमामु वॾो आहे। अरमान जेकॾहिं सम्झनि हा